नमस्कार, जय जोहार संगवारी हो, जम्मो झन के फिर स्वागत हे आप मन के यूट्यूब चैनल सीजी व्लॉग्स म। त संगवारी हो, जैसे कि आप मन देख पावत हव, आप मन ला जानकारी हो गई, त आज हमन जाथन कुकरेल, जहाँ होने वाला हे पंडित प्रदीप मिश्रा जी के कथा। अब वहाँ हमन आप मन ला देखाबोन कि तैयारी कतना होए हे, का हाल चाल हे, पंडाल कतना बने हे, नी बने हे। तो संगवारी हो, ये सब चीज़ के जानकारी आप ला वीडियो में मिलही। अउ हमन ला आप दिखाए के कोशिश करबो वीडियो के माध्यम से। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, चलथन हमन ह। ये हरे संगवारी हो कुकरेल, जहाँ होने वाला है पंडित प्रदीप मिश्रा जी के कथा, जे हम आप मन के पहली वीडियो के माध्यम से बता चुके रहेन। जब वहाँ पहली वीडियो बना हन, तो संगवारी हो, वीडियो देखे हो, तैयारी स्टार्ट हो रहिस शुरू शुरू में। तो अभी आप मन देख सकते हो कितना काम होए हे अउ काम नहीं होए हे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला वीडियो के माध्यम से दिख पात हे, तो ये हरे संगवारी मुख्य डोम पंडाल, जैसे कि आप मन देख पात हो, ये देखो बड़े बड़े टेंट के सामान मन लगे हुए संगवारी हो। ये डोम पंडाल तैयार हो गए, लगभग पर्दा वर्दा सज गए हे। और ये एक जो बहुत बड़े पेड़ है, ये संगवारी आप मन देख सकते हो, ये मुख्य स्टेज है जहाँ पंडित प्रदीप मिश्रा जी बैठही। तो ओकर कार्य कितना तेजी से चलत है। अभी 2-3 दिन बाद कथा होना है और यहाँ काम जोरों शोरों से चौबीसों घंटा काम चलत है। ऊपर से का हे मौसम खराब रहिस संगवारी हो, तो काम में थोड़ा देरी हो गए। जैसे कि आप मन देख पात हो, ये क्रेन व्रेन मंगा के सब स्टैंड मन ला खड़े करे जात है। ये बड़े बड़े खंभा है जो गड़ाए जात है क्रेन के माध्यम से, ताकि काम जल्दी सरके और हमर कार्यक्रम स्थल जल्दी तैयार हो जाए। तो जैसे कि आप मन देख पात हो संगवारी हो, यहाँ बहुत सारा आदमी मन ह काम करत हे। तो इसने वीडियो के माध्यम से संगवारी हो, हमन आप मन ला दिखाना चाहथन, ये जो कथा होही, आप मन के शुरू से लेके आखिरी तक हमर चैनल से जुड़े रहतो संगवारी हो, सब खबर आप मन ला हमर वीडियो के माध्यम से मिलत रही। संगवारी हो, हमर वीडियो पसंद आही तो आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब करो, हमर वीडियो लाइक करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। तो संगवारी हो, इसने वीडियो बर हमर चैनल से जुड़ो और हमन ला आप मन के सपोर्ट के बहुत ज़रूरत है संगवारी हो। तो जैसे कि आप मन देख पात हो संगवारी हो, क्रेन ये सब बड़े बड़े पंडाल के स्टैंड मन ला खड़े करत हे। जैसे कि आप मन ला पता है कि संगवारी हो, 20 से 24 सितंबर के बीच यहाँ कथा होने वाला है और कथा मात्र 3 दिन बचे संगवारी हो। तो यहाँ पे जो कार्य है बहुत जोरों शोरों से चलत है। जैसे कि आप मन देख पात हो, ये हरे मुख्य डोम पंडाल, ओकर राइट साइड अउ छोटे छोटे डोम पंडाल लगही, ओकर बाद छोटे छोटे अउ टेंट लगही एकर राइट साइड। काबर कि संगवारी हो, आप मन जानत हो पंडित प्रदीप मिश्रा जी के कथा में लाखों श्रद्धालु मन हर दिन आथे। तो यहाँ 5 दिन के कथा होना है, वो हिसाब से संगवारी हो टेंट तैयार करे जात है। और ये बहुत बड़े ग्राउंड है, जैसे कि आप मन देख पात हो संगवारी हो, ये ग्राउंड में पूरा टेंट लगही। तो संगवारी हो, यहाँ तक वीडियो ला देखो तो कल बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। और आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।